This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह काली कांकेर में एक जनसभा ल संबोधित करत किहिन कि छत्तीसगढ़ में 15 साल में भाजपा के सरकार रिहिस हे, तब अनेक विकास के काम करे गिस हे। फेर पाछू 4.5 साल ले इहां कांग्रेस के सरकार हे, जेमा राशन घोटाला, शराब घोटाला अउ धर्मांतरण जैसे मुद्दा ह बड़े हो गे हे। डबल इंजन का जो पावर मिलना चाहिए, वह लगातार 15 वर्षों तक इनको नहीं मिला था, केवल 5 वर्षों तक मिला था। इसके बावजूद उन्होंने छत्तीसगढ़ को बढ़ाया, उन्होंने छत्तीसगढ़ को सजाया, उन्होंने छत्तीसगढ़ को संवारा और देश का एक प्रगतिशील राज्य बनाने का काम यदि किसी ने किया है तो आपके डॉक्टर रमन सिंह जी ने किया। मगर 2018 के विधानसभा चुनाव में आप लोगों ने जनादेश देकर सरकार बदल दी, क्योंकि आप लोगों ने उस समय कांग्रेस की कुछ गारंटियों पर भरोसा कर लिया। कांग्रेस के लोगों ने यह गारंटी दी कि हम आएंगे तो यह कर देंगे, वह कर देंगे। आपको लगता था नई सरकार बनेगी और अधिक तेजी से काम हुआ, लेकिन आप जानते हैं नतीजा ठीक उसका उल्टा हुआ मेरे बहनों भाइयों। आपने सोचा था कि प्रदेश सरकार बदलकर हम एक बार नई सरकार का भी स्वाद चख लें, इस चक्कर में आपने डॉक्टर रमन सिंह की सरकार को बदल दिया। लेकिन स्वाद इस सरकार का कैसा है, ये मुझे बताने की जरूरत नहीं है, इसका अनुभव आप स्वयं करें। उनकर कहना रहिस हे कि लोगन मन ला एक बार फिर से भाजपा के सरकार बनाए के प्रयास करना चाही, जेखर ले राज्य ला दोबारा विकास के रास्ता में आगू बढ़ाए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री शहरी मितान योजना के शुभारंभ प्रदेश के जम्मो नगर पालिका, नगरीय निकाय क्षेत्र म करे गे हे। इही कड़ी म काली बस्तर क्षेत्र के मुख्यालय जगदलपुर म घलो एक कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेमा संसदीय सचिव रेखचंद जैन अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रिहिन। ए बेरा म 30 मोबाइल मेडिकल यूनिट, 44 नगर पालिका क्षेत्र म शहरी मितान योजना अउ दू नगर पंचायत क्षेत्र म भी शहरी मितान योजना के विस्तार करे गिस। कार्यक्रम म मौजूद रेखचंद जैन ह किहिन कि शहरी मितान योजना के शुरू होए ले लोगन मन ला जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र अउ जमीन से जुड़े दस्तावेज उनकर घरे म पहुंचा के दे जाही। एखर ले सरकार ह खुद जनता तक जाके उनला विकास के काम के भागीदारी बनावत हे। अइसने कामकाज में लोकतंत्र में जनता के अधिकार ला बढ़ावा मिलथे अउ लोकतंत्र घलो मजबूत होथे। कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि मन किहिन कि शहरी मितान योजना से सरकार के कामकाज ला जनता तक पहुंचाए म काफी मदद मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी ह उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ला बनाए के बाद लगातार राज्य सरकार ऊपर कोनो न कोनो बहाना ले आक्रमण करत हे। यही कड़ी म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह भाजपा के बैठक के बाद किहिन कि प्रदेश म पहिली कहे जात रहिस हे कि मुख्यमंत्री ऊपर जनता ल भरोसा हे, फिर जब चुनाव नजदीक आवत हे तो टीएस बाबा ला साथ में जोड़ ले गे हे। एखर मतलब ये हे कि सामूहिक नेतृत्व म अब एक चेहरा सामने नहीं रही। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि राहुल गांधी ला घलो राज्य म बुलाए गे रहिस हे, फेर ओखर ले भी अवइया चुनाव म पार्टी ला ज्यादा फायदा होए के उम्मीद नहीं दिखत हे। ये स्पष्ट हो गया है कि 2023 में भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत के साथ सरकार में आने वाली है और इनकी बौखलाहट है। भूपेश पर भरोसा नहीं हुआ तो अब सामूहिक निर्णय की बात होने लगी है। सामूहिक निर्णय के साथ साथ बाबा को ले आए हैं। टीएस बाबा ही नहीं, राहुल बाबा को भी ले आए तो कोई फर्क नहीं पड़ने वाला है छत्तीसगढ़ में। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि राज्य सरकार ह वादा खिलाफी पहिलीच ले कर चुके हे अउ शराबबंदी के वादा ला आज तक पूरा नहीं करे हे। एखर संगे संग शराब घोटाला, खनिज घोटाला, राशन घोटाला घलो राज्य सरकार के खिलाफ एक माहौल बनाए बर पर्याप्त कारण होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरोरा में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता अउ नेता मन काली अउ आज संपर्क से समर्थन अभियान म शामिल होइन। एमा खरोरा नगर पंचायत के अध्यक्ष अनिल सोनी ह बताइन कि केंद्र म एनडीए सरकार के 9 साल के कार्यकाल पूरा होए के उपलक्ष्य म संपर्क से समर्थन अभियान चलाए जात हे। ए दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म एनडीए सरकार के उपलब्धि अउ कल्याणकारी योजना के जानकारी घलो लोगन मन ला दे जात हे, जेखर ले अवइया चुनाव बर उनकर समर्थन प्राप्त करे जा सके। ए यात्रा के दौरान नरेंद्र ठाकुर, अशोक सिन्हा, पंचराम यादव अउ दूसर भाजपा कार्यकर्ता मन घलो आम लोगन मन से संपर्क करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिले के बतौली गांव म पाछू दिन म गोदाम के उद्घाटन करे गे रिहिस हे। खाद्य मंत्री अमरजीत भगत के जन्मदिन 22 जून के मौका म ए गोदाम के उद्घाटन करे गिस, जेला 10 करोड़ रुपए के लागत से बनाए गे हे। फेर पहला बरसात के बाद ही इहां रखे चावल ह भीग गे हे अउ गोदाम प्रभारी अविनाश टंडन ह बताइन हे कि चावल ला बोरा ले निकाल के जमीन म फैला के सुखाए के इंतजाम करे जात हे। देखिए, उस दिन बारिश हो रही थी, उसमें शायद लोडिंग वगैरह कुछ बोरे हुए थे और उसके कारण भीगे होंगे, तो नहीं बोल सकता, लेकिन ए गोदाम ल बनाए में गुणवत्ता के ख्याल नइ रखे गे रिहिस हे, तिही पाए के दीवार घलो कमजोर हे अउ छत से भी पानी गोदाम के अंदर आवत हे। अब देखना ये हे, स्थानीय लोगन मन के कहना हे कि संबंधित ठेकेदार अउ अधिकारी जउन की दोषी हे, ओकर खिलाफ जल्द से जल्द कड़ा कार्रवाई करे जाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। धमतरी वन क्षेत्र में डिप्टी रेंजर महादेव कन्नौजे ला चीफ कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट यानी कि प्रधान वन संरक्षक ह निलंबित कर दे हवय। उनकर खिलाफ मामला दर्ज करे गे हे कि वह फर्जी अउ कूट रचित दस्तावेज के जरिए करीब 1 करोड़ 8 लाख रुपए के राशि आहरण करे हे अउ एला डब्ल्यूबीएम सड़क बनाए में इस्तेमाल करे के फर्जी दस्तावेज घलो जमा करे हे। वन अधिकारी के कहना रिहिस हे कि नियम के विरुद्ध भी करीब 7 लाख रुपए के आहरण मजदूर मन के नाम से करे गिस, जबकि एकर उपयोग गलत ढंग से दिखाए गे हे। वन क्षेत्र में डब्ल्यूबीएम सड़क बनाए के ठेका दे गे रिहिस हे, फेर जंगल के ही मिट्टी, जंगल के ही पत्थर ल काट के सड़क बना दे गे हे अउ ओखर नाम से करोड़ रुपया आहरण कर ले गे हे। वन परिक्षेत्र अधिकारी के खिलाफ मामला दर्ज करके कंजर्वेटर ऑफ फॉरेस्ट वन संरक्षक ह जांच के आदेश घलो दे हे। फिलहाल उन्हें निलंबित करके उनके खिलाफ विभागीय जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर म महादेव और अन्ना रेड्डी मोबाइल ऐप के माध्यम से ऑनलाइन सट्टा खिलाने वाला चार आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। इनकर तीर 10 लाख रुपए नकद, 30 मोबाइल फोन, 10 लैपटॉप और 10 एटीएम भी जब्त करे गे हे। बिलासपुर के पुलिस अधीक्षक संतोष सिंह ह बताइन कि 275 ले ज्यादा फर्जी खाता बना के ये सट्टा खिलाने वाला मन करीब 12.5 करोड़ रुपए के लेन देन कर चुके रहिन हे। ओहू पैसा ला जब्त कर ले गे हे। एकर संगे संग 600 ताकतवर आदमी मन के मोबाइल नंबर के भी जानकारी मिले हे, जो मन अपन पैसा ए सट्टा में लगावत रहिन हे। उनखरो मन के जांच करे जात हे। महादेव ऐप जो आईडी है, उसका यूज करते हुए ऑनलाइन सट्टे के लिए अकाउंट्स का यूज किया जाता है। जब इसको ट्रेस किया गया तो बहुत बड़ा मामला सामने आया है। लगभग 275 अकाउंट्स में 12 करोड़ 30 लाख रुपए जो ऑनलाइन सट्टा के, उसको फ्रीज कराया गया है। 10 लाख रुपए सट्टा जो कैश है वो जब्त किया गया, 10 लैपटॉप और 30 मोबाइल फोन्स इन आरोपियों के पास से गिरफ्तार किया गया। इसमें कुल आज चार आरोपी को हम लोगों ने गिरफ्तार किया है, जिसमें से एक बैंगलोर में रहने वाला इनका एक प्रमुख संचालक भी है ऑनलाइन सट्टा का। इस पूरे प्रकरण में बहुत सारे अन्य लोग शामिल हैं, जिसकी बड़ी सूक्ष्मता से जांच कर रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिला के तर्रेम थाना क्षेत्र म केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन काली तलाशी अभियान के दौरान एक नक्सली ला गिरफ्तार करे में सफलता प्राप्त करिन हे। पुलिस के अनुसार ये मिलिशिया कमांडर के नाम तामो नंदा बताए गे हे, जउन कि सुकमा जिले के जगरगुंडा क्षेत्र म सक्रिय रिहिस हे। सुरक्षा बल के जवान मन तलाशी के दौरान एखर बैग ले तीन पैकेट जिलेटिन, डेटोनेटर, कॉर्डेक्स वायर और दूसर सामान बरामद करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरोरा ले सिर्फ 8 किलोमीटर दूर बुढ़ीनी गांव के लोगन मन ला आज भी बरसात के दिन म पक्का रास्ता नहीं मिलत हे। दुख के बात ये हे कि बुढ़ीनी ले खोली जाए के रास्ता में एक भी पक्का सड़क नहीं हे। यहाँ के मजदूर, खेत खार के किसान मन ला कीचड़ अउ मेड़ के रद्दा ला पार करके एक गांव ले दूसर गांव जाए बर मजबूर होना पड़त हे। उहें, धरसीवां क्षेत्र के विधायक अनिता योगेंद्र शर्मा ले कतको घांव यहाँ सड़क बनाए के मांग करे गे हे, फेर आज तक के वो मांग ह पूरा नहीं होए हे। दूसर कोति नगरीय प्रशासन मंत्री शिवकुमार डहरिया घलो आरंग विधानसभा क्षेत्र ले संबंधित हे, जेन के अंदर खरोरा के गांव आथे, फेर आज तक के यहाँ पक्का सड़क नहीं बन पाए हे। गांव के लोगन मन के मांग हे कि खौली ले बुढ़ीनी तक के बीच में कम से कम 3 से 4 किलोमीटर तक के पक्की सड़क बन जाए तो ओमन के कतको समस्या दूर हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.